मन्ने तेरे ते कितनी बै कह राखी है, छुट्टी आले दिन तो कम तै कम तेल घलवा लिया करें बाळां में। भाभी, तन्ने बेरा ना मैं सीरम यूज करया करूं, अर सीरम का गेल तेल लगाऊं ना, चिप चिप करे बाळ। ए, जब 2 घंटे पहले लगा कर ना, फिर सिर धो ले, इस तै बाळां में यूं है थोड़ी हिम्मत सी बनी रहे। ए भाभी, पार्लर आली भी नाट्या करे कि तेल यूज नहीं करना चाहिए, और फिर वो प्रेसिंग करे ना तो उसमें इतना धुम्मा लिकड़या करे, वो तेल का लिकड़या करे। फिर बाल कमजोर होवे हैं इसमें, क्यों इतनी तू प्रेसिंग करवावे जीजी? हैं, उए भतेरे सुथरे तेरे बाल तो। भाभी, कॉलेज में सारी छोरी न्यू ही आया करे, मैं अलग बहन जी बन के क्यों जाऊं? छोरियां की रीस ना करया करें तेरे, ना मैं तन्ने बहन जी बनन की कहती, मैं तो न्यू कहूँ एक आधी हफ्ते में एक बै घलवा ले, तो उड़े सिर धो ले, फिर धो ले, पहला तेल लगा ले, पाछे सिर धो, तो उसमें तेल ना दिखे फिर। ठीक सै भाभी। हाँ। तू लगा दिया कर, ठीक सै? हाँ। अर मैं न्यू कहूँ थी, मन्ने तेरा एक सूट भी सीम राख्या, प्रिंट का, जो तू न्यू नी कहवे थी, भाभी मन्ने यो पसंद है। अच्छा। सीम दिया मन्ने। चलो सही हो गया ये तो, अगले महीने फेयरवेल है ना, उसमें पहर लूंगी। हाँ ना, उसका खातर तो मैं ड्रेस मंगवा दूंगी तेरे भाई तै, क्यों चिंता कर रही सै? ए भाभी हो तो इसी हो, नहीं तो होंदी मर जा। मैं सारी फ्रेंडां ने कह्या करूँ, मेरे लिए भाभी तो इतनी बढ़िया है, और आप वाली भाभी कितनी चुगली करेंगी, मेरी भाभी न्यू बोली, मेरी भाभी न्यू कर दिया। मैं कहा, मेरे लिए तो भाई एक नंबर की है, किमे कोनी कहा। मन्ने तो मनीषा न्यू और चिंता हुई रहे है, काल ने तेरा ब्याह भी होगा, तो मैं क्यूकर रहूंगी एकली तेरे बिना? भाभी, मैं ना कराऊं ब्याह, मैं तो आड़े ठीक सूं। ब्याह ना करवाऊं, कदे कोई छोरी अपने घर रही भी है? ब्याह तो करवाना ही पड़या करे। जिबे तो कहूँ भाभी, कोई और घर ने ना रही, मैं रहूंगी घर ने। हाँ, तू रहेगी घर ने। एक बात बता। हाँ? मैं न्यू कहूँ थी, देख, रिश्ता तो हमने कराना है तेरा। जे तन्ने कोई छोरा पसंद कर राख्या हो तो वो बता दे, मैं तेरे भाई तै बात करके ना और उससे गेल ब्याह करवा दूंगी। कदे बाहर तो जाण पाटे तेरे भाई ने। ना भाभी, किसी बात करे है, मेरे कौन पसंद आवै था। फिर भी देख ले, कदे भाभी तै किमे छुपाती हो। ना ना भाभी, तू इतनी फ्रैंकली रही मेरी गेली, किमे बात होगी मैं तन्ने बता ही ना दूंगी। न्यू तो मन्ने बेरा है, मेरी ननद मेरे तै कुछ ना छुपावे। और रही बात भाई की, तो तन्ने बेरा ही है, ब्याह तो अपनी मर्जी तै ही करेगा वो, और मन्ने भी उड़े करना पड़ेगा, मेरी तो ना चल है। इस बात की टेंशन मत ना लेवे, न्यू अपनी मर्जी तै क्यूकर करेगा? जब मेरी ननद ने कोई छोरा पसंद होगा तो उड़े ही करवाऊंगी, चाहे मन्ने क्यूकरे ब्याह करवाना पड़ो। बस तू मेरे तै जिकरा कर दिए एक बार, हाँ भाभी मन्ने फलाना छोरा पसंद है, आगे का काम मेरा है, मैं खुद देख लूंगी। हाँ ठीक सै भाभी, फिलहाल तो इसी कोई बात है कोनी, अर आगे किमे इसी बात होगी, सब तै पहले मैं तन्ने ही बताऊंगी। क्यों, ये पाछे बिचौलन तू ही बनेगी और भाभी भी तू ही बनेगी फिर। हाँ, एक बात तो है मनीषा, मतलब मन्ने कती ना लागता तू मेरी ननद है, ना तो ननद तो इसी होया करे, भाभी के लड़ी जा, सुनाई जा, अपनी माँ ने सिखाई जा, पर तू तो इसी कोन्या, तू तो अपनी भाभी तै घणा ही प्यार करे है ना। ए भाभी, जब तू इस घर में ना आई थी ना, जब मैं इतनी दुखी रहा करती, मेरे गेल कोई बतलाने था कोनी, भाई बाहर रहा करता, माँ तै के बतलाऊं, मैं न्यू सोचा करती चल मेरी भाभी आओगी ना, हाँ फिर मैं सारी बात करया करूंगी, ये मेरा जी सा लाग रहा है। मेरा भी, जब तू कॉलेज में चली जा ना, इतना न्यू मान ले काम करूँ हूँ, इतना तो ठीक है, और ठाली रहूँ हूँ ना, जब तो ऐसा जी दुखी पा जा है, तेरी न्यू आँख पाड़ पाड़ के न्यू बाट देखी जाऊँ, कौन सी आओगी, कौन सी आओगी, तू आ जा ना जब शांति पड़े। हाँ, वा बात तो है, पर कदे कदे लेट हो जाऊँ, जिब एक्स्ट्रा क्लास होया करे, वो तो टाइम पे आ लूँ मैं। मैं भी उड़े तै भाजी आया करूँ, चल भाभी बाट देखती होगी, कि मेरे बिना तो रोटी तो खाओ कोनी। न, बांधी है कोनी, खाऊं क्यूकर? मन्ने तो तेरे में सब किमे दिखे है। तेरा भाई भी न्यू कहा करे कई बार, के बात है, तू तो मेरे तै फालतू मनीषा ने चाहवे है। ए भाभी, भाई तो ना मेरापन देख कर ना जली जा है। क्यों, और किसी की भाभी है ना, वो न्यू अगाऊ चीज रखे ही कोनी तैयार, के रोटी होई, चाय पानी होई, आगली न्यू कहेंगी, वाह रसोई री, बना ले अर खा ले। पर तू, तू तो मेरे बिना पानी भी ना पीवे। ए मनीषा, जलता कोना तेरा भाई, वो तो मजाक करया करे। समझे है ना तू सारी बातां ने? हाँ, हाँ भाभी, मैं सारी बात समझूं। चल इन बातां ने छोड़, आज है ना मेरी छुट्टी है, किमे काम कुम कराना हो तो बता दे, मशीन लगा लत्ते की। तू काम करेगी और जब काम होगा, लेते लाते मैं न्यू तेरे बसर छोड़ूं कदे? अपना एंजॉय कर, आज की छुट्टी है ना। न्यू बता, दोपहरी में के बनाऊं? चावल बना लिए नमकीन, ठीक सै। और मैं न्यू कहूँ थी, वो थोड़ी बार ना मेरी फ्रेंड के धोरे जाके आऊंगी मैं, उसका फोन आया था, बोली मेरे बुखार हो रहा है, तू मिलण आ जा। उसने बुला ले ना आड़े। बताने लग रही, तबीयत खराब है ना उसकी, को बार मिल आऊंगी उससे, राजी हो जाएगी वा। अच्छा तो चल ठीक है, तो तू इब जाके आओगी कि पाछे जाओगी? इबे चली जाऊँ हूँ, इतनी तो रोटी बनाऊंगी, इतनी उल्टी आ लूंगी मैं। ठीक सै, तो इबे सिला सिला हांड्या और फिर आकर ने खा पी लिया अपने। ठीक सै भाभी, जाऊँ फिर। हाँ ठीक है लड्डो, ले मैं भी रसोई में करूँ। हे राम, कसूता ए दर्द हो रहा सै होठ पर तो, खून और निकलने लाग रहे सांस तै। क्यों सारी बारी न पाड़ी जाया करे इन होठां ने, तू इन्हें ठीक नहीं होण देती। इनके ला लिया कर वैसलीन वूसलीन, दुनिया भर की डब्बी पड़ी सै। ले यार, इनके न्यू लागी रहेगी ना, चिट्टे जागी, चिट्टे जागी। के मेरी आज की आदत सै के, पुराणी आदत सै मेरी बचपन की। हाँ, तो जब बात है, लहू रिसण लाग रहा है। कड़े जा रहे थे आप? मैं तो ब्याज के पैसे लेने जा रहा था। ले, धर लिए इनने। चलो, और दूसरे का तो कद ल्याओ ना, उसका रामफल का तो। उसके तै भी आ जाएंगे। 25,000 रुपये सै, ये काल मन्ने चाहिए। ये 5 बज गए, बैंक बंद हो लिए। 9 बजे मन्ने 25 के 25, 26 बेशक दे दिए, 24.5 भी नहीं होने चाहिए, बता दिए। तन्ने आज तक मेरे तै रुपये दिए हों और पूरे मिले हों तो बता। 500 400 काटेगी तू। 500 400 ना काटूं। और के ले? पूरे 5000 रुपये लूंगी इसमें तो मैं। ठीक रहेगी तू 5000 रुपया का? मैं सूट लेके आऊंगी। देख, 5000 रुपया सूट करेगी? क्यों, के बात? लोग 2.5-2.5 लाख के सूट पहरे सै, मैं 5 लाख का ना पहर सकती? 5 लाख, 2.5 लाख है ना? सॉरी, 5000 का। शेरी, शेरी, तन्ने न्यू बेरा है 2.5 लाख में और 5 लाख में कितनी जीरो आया करे? अरे हाँ, रुपया तै याद आया, न्यू बता, वो प्लाट लेणा है कि ना लेणा तन्ने? सस्ता पड़न लाग रहा सै तो, फिर जब वो किसे और की नजर पड़ जाएगी ना, हांडिए फिर माथे में हाथ मारदा, कहोगा, "ओहो, सस्ता ठा था, जब लिया कोन्या।" दूसरे कोठी करके खड़ी हो जाएगी उठे। तो बनाने जब मैंने बात कर रखी है, पैसे इकट्ठे करने लाग रहा हूँ, कल बैंक में करा के आऊंगा। और पैसे बतेरे हैं मेरे धोरे, थोड़ा 2.5-1 लाख रुपया का थोड़ा बेचारा रहा, वो और करूंगा किते तै। हफ्ते भीतर मैं वो प्लाट अटका लूंगा, मैंने बात कर रखी सै। तू इतना तावला मत करया कर, समझ गई? हाँ, राममेहर तो तन्ने 1.5 लाख रुपया दे रखा, उसतै ले ले, कद ले होगा? तो मैं सारे काम कर दूंगा, मेरे ध्यान सै सारी चीजां का, समझ गई? घणी तावल मत करया कर, घणा ताता खाओगी, थोबड़ा ने फुकवा बैठेगी। तेरे राज में ना ताता खा सकती ना सीळा, तेरे ब्याह पाछे ना करम फूट गए मेरे। अब देख्या तन्ने ये कितना पैसा था, सारा का सारा मैंने देख थारे इस मकान में घरूड़ दिया। इसमें और भी पैसा लागणा है, ये तो ढांचा ढांचा तैयार हुआ है। देख, जंगले रह रहे, दरवाजे रह रहे, सीलिंग रह रही, मोल्डिंग रह रही। अरे एक बात और सुन ले, मेरे कमरे में एसी लगवा दिए। बेरा है क्यों? गोबर खा ले तू। मैं तो खा लूंगी गोबर, तेरी साली सै ना अनीता, वाह होगी। फिर तो एसी लगवाना पड़ेगा। है ने? बेरा था मन्ने, पकड़ अपने रुपये। तू मन्ने बेरा था, साली के नाम पर न्यूए उछाल्या कर तू। भागवान तू कोई ना, मन्ने इसा लगा मैं पसंद कोनी, तेरै वा पसंद सै। तो जब तो तू छो में आ जाए, एक बात बता, मेरे एक तो तू सै, एक वा है, तू भी एक सै घर आली, वा भी एक सै मेरी साली। ये बता, दोनों में तो मैं किसने त्याग दूं, हैं? अच्छा। एक आधी जब आ जाता लाड तो उसके करने पड़ेंगे ना, तो वा बुरा मान जाएगी। वा लाडां के चक्करां में ना तेरे 25 लाख के नीचे दे जाएगी, जो ये हाथ में रुपये ले जा सै। कुछ ना कहे वा, तन्ने ना बेरा, बहुत समझदार सै वा। जीजा, चाल बाजार में चालांगे। जीजा, चाल मन्ने सूट दुआ दे। हाँ। मन्ने बेरा सै उसका, मेरा खून फूके जा सै, और तू उसके गेल गेल होया रह सै। हाँ, ये तू जा, घणी कच्चे में उतर ली तू, ठीक सै, जा एक काम कर, थोड़ा पानी बना ले नींबू गेर के, चा तो बनाई है मैंने। क्यों? साली का हाथ का पी लेना। आ लेने दे, फिर तो मैं क्यों, जा। ठीक सै, ले आऊं। बता, बावली बेटा, क्यों मोह कहने लाग जा सै। कोई ना भाई, हंसे जा बस। देखे, गाम में जाए कितने दिन हो गए। I knew बता, टिल्लू और का के हो गया था? टिल्लू और का के हो था, उसकी बहू भाजगी। भाई क्यों? उसके तो बालक भी बड़े बड़े थे। फिर तन्ने बेरा नी, आजकल बालक होया पाछे तो लव हुआ है। हैं? हैं? मेरी मौसी ने तो अंग्रेजी भी आवे है। और? तो थोड़ी पढ़ रही सै या, मेरे तो बत्ती पढ़ रही सै। मैं तो फिर भी पांचवी में जाकर ना मेरी माँ टका दी थी स्कूल में, तो फिर मेरा दिमाग भी ना चल्या करता। और या तो +2 कर गई थी। या लोगां का तो आम तोड़दी हांड्या करदी पेड़ां पै के, चढ़ चढ़ दीवारां पे। ए बेबे, के दिन थे वे भी। कसूते तो जी सा लिया हमने, और नहर में जाया करते वो और हाँ, घर ने तो कह जांदी स्कूल में जाऊं, नहर में गोते मारदी पांदी। पर बेबे, एक बात सै, तू भी पूरे स्कूल में फर्स्ट आया करती थी। और हाँ। मेरी किसी की टाइम आ जाती ना, मेरा क्या करती, पहला तो उसका आगे मीठी टाइप बन जाती और बाद में उसने पीट के आती कि मेरी बेबे का मारा किस तरियां। मेरा आगे तो कदे मेरे लिए कोनी इसने। तो पाछे तेज पाव सै है ना। ये बात तो ठीक सै। हाँ, ये देख ना, आज कसूता जी सा लाग गया ना। और ये इतने दिन हम मिले, हाँ जी तो लागना ही था। अरे मौसी, मन्ने कहूं थी, देख, थारे आए पाछे मेरी माँ खेल रही सै कती, इब तभी ना 20 दिन डट के जाइयो। नहीं, तेरे मौसा का जी ना लाग गई इतने दिन। आए मौसी, बस के मैं बात तो होगी? फेटन आई हूँ, दो चार दिन फेट जाएगी। लिया एज, कती और पोस लिया, है ने? जमा। डट के जाइए, ऐसा तो 15-20 दिन। और बेटी, एक काम करिए, तन्ने भी तेरे माँ बाप की याद आ रही होगी, तू भी हांडी आइए। ना, मैं ना जाऊं, मैं तो मेरी मौसी तै बतलाऊंगी कोई दिन। ना, चली जा। फेर या जाण ना देगी। बेरा कामचोर है एक नंबर की। अनीता, सुन, इसका माँ के घर नै जाण नै जी कोनी करता। ए मेरी माँ, चाहे तम किम्मे कहो, मेरा तो इस घर में भी इसा ए प्रेम हो रहा है, मेरा ना जी लागता कित्ते। तेरा क्यां नै जी लागा था उठै? अड़ै आगै तै आगै चीज मिलै सै इसनै। एक काम करूँ हूँ, सासू बण के दिखाऊँ सूं, जब भाजैगी पीहर फेर या। आए, तन्नै बोल तो दी या बात, अर तू बण भी जागी सासू, कर देगी यो काम? तेरे मुंह में जबान है इतनी? ए मौसी, मेरी माँ की तो मजाक करण की आदत सै, तमनै नी बेरा, मेरे तो बेरा है सारा। तमनै बेरा सै। बस बेबे, कुछ नी चाहिए मन्नै, मेरा परिवार हंसू हंसू रह जाओ, अर बस एक पोते का मुंह और देख ल्यूं, फेर राम बेशक ठा ल्यो, कोई दिक्कत नी मन्नै तो। कोई ना, वो भी सुणा देगा राम तावळा ही। और के माँ, मैं तो न्यू कहूँ थी, मेरी मौसी नै कह दे, कोई सुथरा सा छोरा मनीषा खातर और देख दे। हाँ। ए, निगाह में सै, देखांगे, बहुत बढ़िया। हाँ, और अच्छा है, देख बेबे, मेरी बात सुन, सरकारी नौकरी कोई जरूरत ना सै, बालक ठीक सै, वो कह्या करै ना, घर हीणा चाल जागा, वर हीणा नी चाल। हाँ। कदे खामखां में देखा ना, कदे ताज बंगले में, कुछ ना सै, कर्मां में होगा ना, सब बण जाएगा। हाँ। ठीक सै, तम बतळा ल्यो, मैं थारे खातर किमे खाण का बणा दूँ माँ। एक काम करिए, इसनै वे घिया तोरी की सब्जी पसंद सै, वे बणा लिए। ठीक सै। बणा ले। के तू तो भी बहुत बढ़िया बणा, किम्मे बणा दे, वो ही खा लेंगे। ठीक सै तो मौसी, मैं बणा ल्याऊँ, तम बतळा लो, ना तो न्यू कह देंगी, बहू इसी बैठी, अक बतळाण भी ना दिया हम तो। ए, तू एक काम कर बेटी, मेरी बात सुन। आड़े खा ले, आड़े बैठ जा। ना। हम दोनों भाण मिलकर बणा लेवां सां। हाँ, एक आध दिन हम भी खुआ द्यां। अच्छा, किसी बात कहो हो तम, मैं बैठूंगी अर तम बणा के खवाओगी। बहुत भाग आली बहू मिली बेबे। ठीक सै, बहू रोटी बणा देगी अर रोटी खा के ना सांझ से एक बार बाजार में चाल आवांगे। के ले आओगी? के ले आऊंगी के? तेरे दो तीन सूट ल्या दूंगी अर किमे बहू खातर ले आऊंगी। अर मेरी बात सुन, टूम बणनी दे राखी सै इसके खातर मन्नै। अर किमे छोरी का भी तो करणा पड़ेगा ना। ना, पहले तैयारी करनी पड़ेगी। तैयारी करनी पड़ेगी, के बेरा खड़े पैर किमे हुआ ना हुआ। और ना, पहले तैयारी ठीक सै, एकदम जी नै ना बिचे फेर। फेर तेरे जीजा गेल तो जांदी होगी हांडण नै तू। जाऊंगी। देख कमीनी। क्यों ए, जीजा गेल तो जाएंगे, आई के करण हूँ। ना बेबे, इस बात पै हो जाएगी लड़ाई। ना, देख मैं तो जाऊंगी। बहुत बेकार तू तो। बेबे, तेरे धोरै बतला ली और थोड़ी बहुत देर जीजा धोरै बतलाऊं। थोड़ी देर ना बतलावे तू, तू साबत रात बतलावेगी उसतै, जीजा सोइए ना, जीजा सोइए ना। ए ना, इतना बेईमान ना राखे, थोड़ी देर बतलाई, आ जाऊंगी तेरे धोरै, तन्नै मेरे गेली ले आऊंगी। हे बेबे, एक काम कर, तू अपणे जीजा नै घर नै ले जा, मैं तो इसा कदी छिक ली। ना ए, ये तो दोनों साडू मिलके घर तै काढ देंगे मन्नै, मैं नहीं लेके जा। ठीक सै, चल, चलांगे। चल, रोटी बणा ली होगी बहू। हाँ, हाँ, किमे हाथ भी बना। आपका भी समझ में कोनी आ रहा। जब नू बेरा छुट्टी है, आज घर नै है, पर नहीं, बार बार फोन करके इरिटेट करना। दुखी हो ली मैं तो। तो तन्नै बेरा है ना, तेरे बिना जी कोनी लागे यार मेरा। मन्नै रोटी भी कोनी भावै तेरी शक्ल देखे बिना। रहण दे, इसे कहण की बात होया करै। अच्छा। मतलब मेरे प्यार नै मजाक समझ रही है तू? मन्नै या बात तो ना कही। तो मतलब तो वही हो गया तेरा कहण का। ना ना, पर एक बात बताऊं, आज है ना भाभी की मेरी बात हुई थी, भाभी बेरा के बोली, तन्नै कोई लड़का पसंद हो ना तो मन्नै बता दिए, मैं ना तेरे भाई तै बात कर लूंगी। सच्ची? और? तो फिर बता दी? ना, मन्नै बेरा मेरे भाई का किसाक है किसाक नी, जब उसनै भनक भी लाग गई ना अपने दोनों की बात होवै है, मेरा कॉलेज भी छुड़वा देगा वो। अरे किमे कॉलेज कोनी छुटवावै, जब तेरी भाभी इतनी फ्रैंक है, आपे मना लेगी तेरे भाई नै तो। ओहो, वा सिर्फ मेरे आगै बोल सकै, भाई के आगै जबान ना चलै उसकी। अरे लुगाई का तन्नै कोनी बेरा, लुगाई कुछ भी कर सकै है, अर आदमी नै मनाणा तो बाएं हाथ का खेल है। मैं जणू के आपनै मना ए ल्यूं, है ना? तो मना रख्या रे। के मना रख्यो? कोई बात टालूं मैं तेरी, नू बता। मानो भी कौन सी हो फिर? अच्छा ले भाई, हो गए प्रवचन शुरू। प्रवचन हो गए शुरू। कितने दिन हो कहंदे कहंदे नी कि हाँ, कोई जॉब भी देख लो, पार्ट टाइम जॉब कर ल्यो पढ़ाई के साथ साथ। अरे तो देख लेंगे, इब बहुत टाइम पड़ा है पढ़ाई तो। एक साल हो गया मन्नै कहंदे नी या बात, यो जवाब मिला मन्नै, कर लेंगे, देख लेंगे, के? अरे महारानी, पढ़ाई तो पूरी हो लेण दे एक बार। ये कितना बर्डन रखूं मैं मेरे ऊपर, नू बता। बर्डन नै के है, 2 बजे पाछे फ्री रहो हो। तो घर के काम भी तो संभालने पड़े हैं। थारे बिना जणू घर ही ना चलै, सारी रिस्पॉन्सिबिलिटी आपके ऊपर है। बस ठीक सै, तेरे तो यही बात चालू हो जाए। कदे प्यार तै कोनी बोलणा जाणै के तू, नू बता। प्यार तै बोलूं मैं, थामै ना लागा मैं खाऊ बन बनी हूँ। अच्छा, यो प्यार था। और? ठीक है भाई, बढ़िया हो गया फिर तो। मैं मतलब गुस्सा का सामना कोनी करया मन्नै। कई दिन हो गए शॉपिंग कोनी करी है, चलो करा लो शॉपिंग। अच्छा, इब तेरा भाई नू कोनी पूछेगा अक ये कपड़े किसने दुआए हैं? जद मैं फोन करूँ ना अक हाँ बाबू, मन्नै मिलणा है तेरे तै, एक बार आ जा नै। ना बाबू, भाई है घरां, मनाण कोनी देगा। तो एक दिन है ना, तू म्हारे घर नै रह के देख ले, ठीक सै, तन्नै बेरा पाट जा किसा है मेरा भाई। अरे एक ही दिन आणा चाहूँ मैं तो, 6 महीना में एक बार आया करूँगा ससुराड़, तन्नै देख के चला जाया करूँगा। बहुत अच्छी बात है, सीरियस बात में भी जोक काढ लिया है। मैं नू कहूँ थी, शॉपिंग कराओगे ना तो मैं कह दूंगी मेरी सहेली ने दुआए हैं, किमे कोनी कहगा फिर भाई। सहेलियां किसकी दुआया करै भाई सूट? नू बता पहले तो। दुआ दे, थारा भाईचारा हो, म्हारा बहनचारा होया करै। ओ तेरी बहनचारा। तो ओ तेरी के बहनचारा देख्या तेरा। एक्शन। मेरी सहेली के बारे में किमे नी कह देगा, ठीक सै? नी छोड़ के चल जाऊंगी, कुण में बैठा रहोगा? छोड़ चली जा, जा सजनी, तेरा यार बैठ कर रोवेगा, तेरा बहम सै के यो, और किसे नै टोहेगा। के बात, घणी जबानी चालै है? अरे बाबू नहीं, मजाक करूँ था यार मैं तो। यो किसा मजाक होया फिर? और किसा मजाक करूँ, नू बता। लाडू एक तू ही तो है यार मेरे कने, नू बता। बस, बुला ले है ना, मक्खन लगा दे है। इब आड़ै खड़ा रहेगा, किमे खुआ ले, भूख लाग रही जोर की। घर ते भी किमे ना खा के आई मैं। जमा भूखी आवे है के? और के? मन्नै बेरा हा के जांदे मन्नै खुआ के लाओगा। ओए, तो मैं घर ते क्या तो खा के आऊं। हाँ, बेरा है, हलवाई बैठे हैं। और चल, चल, फटाफट चल। एक बात है। फोन आ जाएगा घर ते। हलवाई की दुकान कर लूँ मैं। और हलवाई की दुकान कर लो। सब दिन समोसे खाइए। सुणै है के? हाँ, आ गया आप। मनीषा, ले बैग लेके जा भीतर। ले, मैं धर आऊँ। के बनाओगी? रसोई में लाग रही थी। किमे बनाया है कि नहीं? खाली लाग रही है। बनाऊंगी, आंबियां की सब्जी बनाऊंगी। बता यार, देखिए, 3 बजण आ रहे हैं यार। हाँ, तो ये बना दूँ हूँ, सारा काट पीट के तैयार कर राख्या है। कूदण लग रहे पेट में। हाँ, तो फिर क्या हो गया, 10 मिनट तो रुकोगे, आप नहाओ धोओगे, इतना हो जाएगा। तो सुण कोनी रही है, उसमें कित सै वा? कौन है? मनीषा। मनीषा तो नहाती होगी या ऊपर जा रही होगी, चाहे आड़े है। ठीक सै के तू? हाँ, मेरे क्या होता? तो फिर यो के है? नहाती होगी, पूरे ऊपर होगी। हाँ, आड़े थी वा, ये तो आड़े थी कमरे में, ये ना, या दे आ गई, या आ गई। ते नहाती होगी क्या? तू यार सही सै, इधर नहा लिया तो। हाँ भाई, नहा ली थी मैं, और वो कपड़े सुखाण का जाई थी ऊपर छत पे। हाँ, हाँ, मन्ने ये बताऊँ थी तेरे भाई ने। तो ही शायद मन्ने लाग, मन्ने करना पड़ेगा फिर। हाँ, ठीक। ना। कॉलेज ठीक चल रहा है तेरा? हाँ, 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 हाँ भाई, ठीक चल रहा है। तू उदास क्यों रही है, क्या बात है? वो गाम ना, कुछ ना, या घाम में आई होगी ऊपर तै। घाम में तो मैं भी आया हूँ, देखिए पसीने, सारा भरया पड़ा हूँ पसीने में। मैं तो कितने बहकी बहकी बात करता। अरे, जब कोई ना, या बालक सै, इस पर कोई ना गर्मी बर्दाश्त होती। मरवा दी ना उसने। थोड़ी इतनी सी कसर रह गई। आज तो इतनी सुणा देता, तन्ने भी कहता अर मन्ने भी। समझ में नहीं आते, मन्ने कही थी टाइम तै आ जी। ये भाभी, मैं तो टाइम तै आई, भाई पहले आ गया। हाँ, भाई पहले आ गया, भाई तो टाइम पर, तू लेट कर रही सै। चल भीतर मर ले। सुरेंद्र, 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 क्या हो गया? हे भगवान, सुरेंद्र, सुरेंद्र, उठ। हे भगवान, तू तो मेरे गेल ब्याह करना चाहवे था ने, ओ कुकर होया? सुरेंद्र, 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 आँख खोल सुरेंद्र, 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 तेरे गेल मैंने मेरी पूरी जिंदगी सोच राखी थी। इब तू बीच रास्ते में छोड़ के चला गया मन्ने। मैं किसके सहारे जीऊंगी? सुरेंद्र, तू ए तो मेरी जिंदगी था और तू ए मन्ने छोड़ के चला गया। पर कोई नहीं, तू नहीं ना तो भी मैं तेरी हो कर रहूंगी। इस समाज में मैं तेरी बिन ब्याही विधवा बहू बनकर रहूंगी और सिर्फ तेरी रहूंगी, क्योंकि मैंने तेरे ती वादा करा था अगर मैं ब्याह करूंगी तो तेरे गेल करूंगी, नहीं तो कंवारी रह जाऊंगी। तू तो अपना वादा भूल गया, क्योंकि तू मन्ने छोड़ के चला गया, लेकिन मैं मेरा वादा पूरा करूंगी, बस तेरी हो के रहूंगी। मनीषा, ए, यो के? माँ क्यां तै भरी तेरी ये? बोलती क्यां तै कोनी? माँ। के बात होगी? क्यां तै ठाडे है? बात देख। बेटी, के है यो? मनीषा, के बात होगी? बेटी, किमे बोलेगी? के बात होगी? अर के है यो? छोरी। देख, भाई, डट जा रे। धमकाओ मत। तू उरे नै आ जा। धमकाओ। तो बाबू, या मांग पर काय कर देखियो। तो पूछण लाग रहा मैं, डट जा। कोई तरीका होया करे। यार देख, पहले कितनी डरी। बेटी, के बात है? सही हो बाबू तुम तो भाई, अगली मांग भर के घर में खड़ी है, के तरीका होता है? जी तो मारेगा, डट जा रे। तो क्यों करता है ये सागिया? बेटी, बता मन्ने, सारी बात बता दे, तन्ने जाण सै ना यो कितना राक्षस बालक सै। कौन है, कड़े का, बता मन्ने। बाबू, खून सै, मांग कोनी भर गया। खून लाग रहा है इसके, यो क्या हो रहा है इसके? अच्छा, डटते जाओ, बता आराम से। इसके चोट लाग रही हो। चोट लाग रही है मनीषा? के हो रहा है बेटी, बता मन्ने। चोट लाग रही है इसका बाबू। चोट लाग रही, दर्द कोनी हो रहा? डट जाओ माँ, एक बार ये बताण लाग रही कुछ। के होया? बता। भाभी, मैं एक छोरा तै प्यार करया करती, अर वो आज दुनिया में ना रहा। प्यार कर, तन्ने अंदर सोच नहीं सकता। घर को दिखा के चलना भी। अच्छा, मैंने को इसने मारेगा कहीं बे? बापू, इसने नू कोनी दिखी तेरा बाप की इज्जत कैसे है? अरे रुक जा फिर, रुक जा, मैं बात करने लग रहा हूँ। हाय बेटी, सच्ची बता, या बात सै? या बात है बाबू। ए तो फिर तन्ने मेरी इज्जत के बारे में कुछ कोना सोचा के? बाबू, इज्जत के बारे में सोच। अच्छा। तू एक काम कर, तू भीतर जा। इसने बापू ने ना, चली चाहिए इसका, जान का मार। आए, ना, ना, तूने इतना बड़ा काम कर दिया। कुछ ना करे। एक बार भी नहीं सोचा हमारे बारे में। तो माँ, मैंने उससे वादा करा था कि मैं उसके सिवाय किते ब्याह नहीं करूंगी। आज वो इस दुनिया में ना रहा और मैंने उसके खून तै मांग भर ली। इस दुनिया में मैं उसकी बिन ब्याही विधवा बनकर रहूंगी। हाँ, तेरी तो जरा सी लागी, मैं उसकी बिन ब्याही विधवा। तन्ने बेरा सै कितना बड़ा कलंक लगा लिया, इतना बड़ा माथे पे। एक बार तो सोचा होता अपने बापू के बारे में, अपने भाई के बारे में। दुनिया जीण कोन देवे हमने ताने मारे बिना। माँ, किसी बात कहण लाग रही है? तुम आज भी समाज के बारे में सोचो, इसके दिल पे के बीत रही है, कोई ना सोचता। बेटी, इसके दिल पे बीत रही है, वो बात तो तन्ने देखी। मेरे दिल पे जो बीत रही है, उसके बारे में ना तू सोचती है ना या। एक बात बता, वो कौन था, कौन ना था, हमने बेरा भी कोन्या। वो मरे पाछे भी तेरी खातर जीण लाग रहा। अर तन्ने अपना बाप और अपने बाप की खानदान की सारी इज्जत जीते जी माटी मिला दी, मार दी तन्ने। कित गई थी, या बात नहीं सोची तन्ने। बाबू, तेरी बेटी कम तै कम तेरे आंख्यां आगे तो है, अर वो इस दुनिया में तो कोनी। तो फिर यो जो तन्ने काम करया है ना, यो काम तन्ने अच्छा कोन्या करया। तू जाण है तेरे भाई ने, कितना जल्लाद और कितना राक्षस है यो। मैं नहीं होता ना, अर तो आज तन्ने जीता मार देता। यो काम करके ये तन्ने कई एक दिन बचा लूंगा मैं। उसके छोह ने तू बहुत अच्छी तरियां जाणे सै। क्यों खामखा मेरे पाछे पड़ रहे सो तुम सारे? एक तो उसके छोह तै मैं परेशान, उसके छोह की आग में कई बार, कितनी बार तो यो घर जलते जलते बचा हो, पर तो तन्ने यो नास का टीका काला मेरे पाछे लगा दिया। इसने इतनी मत ना छेड़ो, या पहले ही भीतर तै खत्म हो तो रही है। के करां? मार तिसरून का तो छोड़ तो दिया इसने, गाल में भी लिकड़ांगे ने तो भी लोग ताने मारेंगे। तो माँ वहाँ देखो, वहाँ जाण लाग रही बिन ब्याही विधवा की माँ। तो माँ, तन्ने तेरी बेटी प्यारी ना है के? तन्ने ये दुनियादारी प्यारी है। ठीक सै बेटी। कोई ना। तन्ने जो करे ना, बहुत बढ़िया करे। जीते जी मार दी तो ना अब। कौन तो इसकी गेला ब्याह करेगा? कि जाके मैं इसकी खातिर रिश्ता मांगूंगा, इसने तो बड़े आराम तै कह दी अक मैं तो बिना ब्याही विधवा हूँ। ये फिल्म देख देख के, नाटक देख देख के, ये सीरियल और ये बिस्कुट देख देख के क्या बिगड़ गई। और तेरे कहा करता था, इसकी पढ़ाई पर ध्यान दवा दे इसका। तेरे मन्ने चालण दे, तेरे छोरे ने चालण दे इसके स्कूल कॉलेज में, मेरा पानी नहीं देखे था। बोला था, मेरी छोरी तो इकलौती सै, के बेरा के करके दिखावैगी, इंदिरा गांधी पाटेगी, पर इंदिरा गांधी करवा दिया ना इज्जत का। तूने कितनी आसानी से मेरे पर नाम टेक दिया रे। कौन माँ बाप चाहेगा कि अपनी इज्जत पर बट्टा लगावे? जरा सी लागी थारी तो कह दी तमने। कोई ना, रो ना, कुछ कोनी होया, इब किसे ना बेरा, सब ठीक हो जाएगा। आराम तै बतला के सारे काम ठीक कर लेंगे। चलो अंदर चलो। हे भगवान, मन्ने के कमी कर दी थी मेरी औलाद की परवरिश करण में? जितनी मेरी औकात और जितनी मेरी हैसियत थी, उससे फालतू मन्ने इनकी खातर करया, लेकिन फिर भी तन्ने मेरे ऊपर यो दुखां का पहाड़ गेर दिया। कुछ तो सोचा है मेरे बारे में, किमे तो सोचा है, किमे तो। बहुत सुन ली बाबू मन्ने, ठीक है, सुन सुन के मैं पागल हो लिया जम्मा। ले हूँ उरन तो तम लाग जाओ, मेरी माँ लाग जा है। तम खुद सोचदे कोनी कि थारी छोरी सै वा। तो इब के करां, मर जावां के? मरण के काम हो रहे हैं माँ, इससे बढ़िया तो मर जाते हैं तो कम से कम थू थू तो कोनी होती दुनिया में। भाई डट जा, एक बात देख, वा इब नादान सै, चलो कोई बात ना, ठीक सै, एकली है, तन्ने छो आ रहा है, मैं मानूं बेटा, पर लेकिन थोड़ा हा ये गुस्से ने, यो जो गुस्सा होया करे ना, यो बेटा कायरां का गहणा होया करे। जो असली मर्द माणस होंगे ना, वे जोश ते नहीं, होश ते काम लिया करे। अरे नरमी ते काम हो जा तो गर्मी दिखानी जरूरी नहीं होया करे बेटा, तड़के समझ जाएगी, या उम्र इसी हो है, या बेटा कच्ची नादान उम्र सै। इतने दिन हो गए बाबू, इतनी कौन समझ में आई आज अरे, उसके? आ जाएगी समझ में। यो बुखार होया करे इस उम्र का, फतूर होया करे, जब यो उतर जाएगा ना, आगे इसने पहाड़ के सी जिंदगी दिखाई, तड़का हम भी बूढ़े होते जाण लाग रहे हैं। इसने भी न्यू चाहिएगा, मन्ने घर बार चाहिएगा, मन्ने भी सारा चाहिएगा, ये अपने आप समझ जाएगी। अरे बेटा, बेटा, तावळ तावळ माचदी कदे किसे का किमे होया है? हमेशा नुकसान बण्या करे तगाजे में। बाबू, नुकसान हो जाओ, इसी जिंदगी ते बढ़िया तो नुकसान हो जाओ, बहुत नहीं सुथरा। कम से कम लोगां के आगे नजर झुका के कोन चालना पड़ेगा। अरे सिर ठाए बिना तो कोन चालना पड़ेगा। अरे तू दुनिया ने क्यों देखण लाग रहा है? दुनिया तो म्हारी पहले भी कोन्या थी, दुनिया इब कड़े तो हो जाएगी। दुनिया तो जानबूझ के, अरे दुनिया तो जिसके अच्छे काम चाल रहे हैं, उनने भी कोस्या करे, उनने भी रोया करे, और जिनके किमे हो जाए, फिर उस बात ने पकड़ के उनने और पाछे खींचण को। अरे मेरा बेटा, तू अपने घर ने देख, घर देख खाया करे और पड़ोसी देख कमाया करे सै। फूक, आग लाणी हमने साला इसी दुनिया के जो म्हारी सही ना। एक चीज बता दो ना, आज तक किसा काम कदे पड़ोस में होया के जो तुमने पड़ोसियां का भाषण दे दिया? और भी है छोरी पड़ोस में, उनने तो कोनी करा, न्यू ब्याह करके भाज गए। अरे यो काम तो हमने किते गाम घाटा ना देख्या। भाज के भी कर ले तो ले भुगत ले माँ। ये तो हो रही है कि मैं सांग रचका रही है। तो फिर के करां, इब इसने अपनी बेटी कहण ते मैं मना कर दूंगा, अब तू इसने अपनी बाहण मानण ते इनकार कर देगा। इसका रिश्ता कर दे, इसका ब्याह करा दे, किसे ढाल मानो मनाओ इसने। तो मैं मना लूंगा, मैं मना लूंगा, मैं मना लूंगा। और बता, अरे जब तू न्यू रहा मेरा लाल, जब तेरे किमे हो गया, अरे आजकल दुनिया भर के तो बीमारी चल रही है, रोग चल रहे हैं, इसा खाना दाना रह रहा है, जवान जवान बाळक हार्ट फेल होने लाग रहे हैं। मैं हाथ जोड़ूं भाई, इतनी गर्मी मत ठाया कर, तेरे किमे हो गया ना, किमे लिया दिया नहीं पड़ेगा। तेरे जानते भाई साहब, दो तेरी गेल गेल सह सह करते तेरे माँ बाबू भी आ लेंगे, फिर किमे ना म्हारे धोरै। बाबू सही है, तीनों मर जाएंगे, कम से कम तो हो जाएगा। हाँ, कोनी सर। हाँ, मर जा बस, मर मरे लागे। तो फिर एक काम करे ना, सारे जहर की गोली ल्या दे और मार दे। अरे भाई। अगर इस चीज में यो पर्दा पर्दा तो काम पता है। बेटा जी के दिखाया करे सै, अरे के बेरा किसकी गेल्या। भाई, न्यू कहा करे है, राजा की तो बहू बादशाह, अरे भाई, शासकां के जो बड़े बड़े जो तानाशाह है, उनकी बेटी बादशाह। अरे कुछ ना होता मेरा बेटा, ये टाइम, बखत, घड़ी, ये न विचार के चाल्या करे है। इन पंजा ने डाट ले। जब ले है तू सारी हाण न्यू न्यू न्यू, कदे नाखून पाड़े जा, कदे खोदे जा, कदे होठां ने पाड़े। मेरी बात सुन। ये तेरी बेचैनी है ना, मैं बहुत अच्छी तरियां जाणू सूं, अपने हाथां तै कोई गलत काम मत कर दिए। इतना हा जी हूँ छोरी में, तेरा एक थप्पड़ नहीं उठेगा। खामखा जी तुम्हारी गई है ना, सब ने घलवा जाएगा तू। रहण दे, क्यूकर टाइम काट लेने दे बुढ़ापे का। एक काम करो, कोई सुथरा सा रिश्ता देख ल्यो और उससे बैठ के बात कर लो छोरी। मैं लाग रहा हूँ माँ, इस तरह बताओ, एक काम करो, वो सुथरा रिश्ता देख लो, यो ये भाषण मैं देने लाग रहा हूँ इतनी देर तक। कह तो दी। समझ में आओ तो थारे किमे। हाँ, समझ तो आने लाग रही सै। अबे, तू खप्पी करने लाग रही है फिर। तू इस गुस्से ने कंट्रोल कर ले। गुस्से ने कंट्रोल कर ले। मारो। तो चीज कहूंगा कोन समझ में आती। मारो। मेरी बात ना मेरे तै कहने लाग रही है। ना, ये मारो। बात मैं कहने लाग रहा हूँ बाबू, इतनी देर तक। उसका रिश्ता कर दो, कोई छोरा देख लो। हाँ। ना माने जबरदस्ती कर दो चाहे। एक एक लठ ले लो भाई और लाल कर लो एक दूसरे के माथे ने। अरे बकनाले चला दो, कर दो इस फर्श ने लाल, कर दो। दुनिया के चित्ते मन की चाही। अरे नाश करा के मानोगे के तम? डट जा, तेरे ती कई बार कह राखी है, छोह नै कंट्रोल में कर ले। देखिए, फेर आंगली फुड़वा ली। ये देख, ये कढ़वा लिया लहू। के राह घाट होगा इस छोरे का, मेरे समझ नहीं आ रही। गुस्सा इतना सै दुनिया ज्यादा। तो मैं भी तो चुपचाप बैठा था, तेरे के मैं घणी आग लाग रही है, क्यों इतनी बोल्या करे? अगाऊ मत चाल्या कर। मेरे गुस्सा उठ जावै जब ये बोल रहा है। यही तो बात कहूँ, रिश्ता देख लो छोरी का। तेरे गुस्से नै लेकर जा, भीतर नै जा, या बैठक सै, बेडरूम ना सै। जाऊं तो मैं तो, तन्ने भी कोन सुहांदी बैठी ओड़ी। बनवारी, नू तो भाई आप अपने माथे लाल कर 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 मर जाएंगे, बता के रह जाएगा। ये छोरी नै भाई साम दाम दंड भेद कोई भी तरीका हो, मना इसनै, इसका करा किते रिश्ता भाई, जब भाई घर बचेगा। नू बैठा तो काम कोन चालै, उन्नै कमरा में जाके हिंदी में समझा दे। और जब मैं समझाऊंगा ना तो बहुत बुरा हाल करूंगा, बताऊं। उस कमरा में बड़ गया तो उसकी लाश ही लिकड़ेगी बाहर। के समझा दो, लाश तो वा पहले ही ना होई पड़ी है। नू के समझा दो, लाश होई पड़ी है यार, कम से कम नू तो सोचना चाहिए। अरे इतने दिन हो गए उन बात नै भूल के, जो बाबू कहे वो काम करती क्यों कोनी भाई? किते रिश्ता करवा ले, कोई छोरा देख ले, कम से कम शांति तो हो जा घर में। क्यां तै इतने ताते हो रहे हो? पहले तो थोड़े शांत हो। हाँ, शांत और कर ले, तो शांत रह रह के तो घर का नाश हो गया, नहीं इसा काम हो सका था के उरे? मेरे एक बात समझ में ना आती, माँ बापू तो ले पुराने जमाने के हैं भाई, पुराने सोच विचार हो उनके। तुम तो आज के हो, पढ़े लिखे हो, सारी बातां नै जाणो भी और समझो भी, फिर भी अनजान बन रहे। यार जाणू हूँ ना, जद कहूँ, मेरी बात समझ ले, मैं के कहना चाहूँ यार। तू कुछ ना कहना चाहता, तन्नै दिखै समाज के कहेगा, अड़ोसी पड़ोसी के कहेंगे, रिश्तेदार के कहेंगे, अपनी भाण ना दिखती। मन्नै सब किमे दिखै है और मैं मेरी भाण खातर ही करूँ। नू इसकी सारी जिंदगी लिकड़ जाएगी, मन्नै इस बात का जवाब दे दे। काल नै मैं मर जाऊं, तू कर लेगा दूसरा ब्याह? तो किसी बात करण लाग रही है? तो फिर तू अपने ऊपर लेकर क्यों ना चालता इस बात नै? उसका ब्याह कोनी होया है, उसकी पूरी जिंदगी पड़ी है यार, आगे किते ब्याह कर लेगी तो घर बस जाएगा उसका, वा चीज सोच लो। अगली नै मान रखा था ना। प्यार तो कोनी मानना अगली यार, जब मैं धमकाऊं हूँ। मेरी बात सुन, जब अगली का जी नहीं ठुकता एक बात नै, क्यों जबरदस्ती करो? जब उसका जी करेगा जब तो ब्याह होगा। ये उसनै मतलब सहारे की जरूरत है और तुम उसनै टॉर्चर करण लाग रहे हो। पहले ही टूटी पड़ी है, क्यों मारण लाग रहे हो छोरी नै? उसकी हालत देख जाके, रोटी भी कोनी खांदी कै दिन हो गए। उन्नै सहारा चाहिए तेरा, अपने भाई का सहारा चाहिए। उन्नै छाती कै ला जाके और उसनै हौसला दे, तेरा भाई तेरी गेल खड़्या है। किसी उल्टी बात करण लाग रहा है? माँ बाप तन्नै समझाने चाहिए और तू उनकी गेल्या हो रहा है। तो यार मन्नै भी तो देखा मेरी भाण का भविष्य यार, मैं उसनै नू पड़ी देखे जाऊं के? मन्नै बेरा वा प्यार तै कोनी मानै यार, जब धमकाऊं मैं। नहीं, मन्नै कोई शौक थोड़ी है कि मैं मेरी भाण का आँखां में आंसू देखे जाऊं, वा दुखी रह जा, रोटी का टूक भी ना तोड़ै और मैं उसनै धमकाए जाऊं। तो उसनै हौसला दे, उसनै पढ़ा लिखा, उसनै कामयाब बणा, अपने पैरां पर खड़ी कर उसनै। न्यू जबरदस्ती तै किसे गेल उसनै बांध देगा, वा उड़ै राजी रहोगी कि मैं खा पी के मर गई, जब बाहण कड़े तै आओगी? तो छोटी सी बात या सोचण की है। तू तो बहुत समझदार लाग्या करता मन्नै, और तू इसी बात करेगा? ठीक है यार। ठीक कोनी, जाके उसनै समझा, उसनै हौसला दे, छाती कै ला, अक तेरा भाई तेरी गेल खड़्या है। सुणा है मन्नै के कही है? हाँ, हाँ, ठीक है, कर लूंगा बात मैं। कर लूंगा नहीं, सहारा बण उसका। ठीक। खड़ा हो इब्बे, उसकी हालत मेरे तै भी ना देखी जाती। जा पानी ला दे एक गिलास। मनीषा, कद तक बैठे रहोगे बिना? किस तरह काम चलेगा, मन्नै नू बता। के चाहो तू? तेरे भाई नै जिंदा जी मारना चाहोगे? ना भाई। फिर? बस मन्नै मेरे हाल पर छोड़ दो। किसी बात करण लाग रही है? इतने दिन हो गए तन्नै, ना तू रोटी खाती, ना तू किसी तै बात करती, ना तू बोलती। तो कम तै कम नू तो सोच ले, नू रहोगी तो तेरा क्या हाल होगा? कोई बात नहीं भाई। नू बता मन्नै, तन्नै तेरे भाई पे विश्वास कोनी के? हैं? विश्वास है भाई। फिर जो होना था वो हो गया। फिर इसका मतलब यो थोड़ी है कि तू तेरी जिंदगी खराब करेगी। पर के करूँ, इस गाम राम का डर लागे है, सारी दुनियादारी का डर लागे है। तो भाई, तन्नै तेरी भाण प्यारी ना है? या दुनियादारी प्यारी है बस। मन्ने मेरी भाण प्यारी है, पर मन्ने एक बात बता, अगर ब्याह नहीं करेगी तो सारी जिंदगी लिकड़ जाएगी के ना? भाई, मैंने जिंदे जी उस गेल वादा करया था, वो तो अपना वादा भूल गया और मन्ने छोड़ के चला गया, पर मैं वो वादा आज ते निभाण लाग रही हूँ। तो नू सारी जिंदगी थोड़ी लिकड़ेगी। उसकी ना हुई ना तो मैं किसे की ना हूँ। चल ठीक है, तो एक काम कर, इब आज के बाद तन्ने कोई कुछ कोनी कहवे, तन्ने जिस तरह रहना है ना उस तरह रहिए तू, पर तेरा भाई की एक बात मान ले। के भाई? देख, तू है ना पढ़ लिख के बड़ी अफसर बन जा बस, और अफसर बन के फिर जो तेरे मन में हो ना वो कर लिए तू। तेरा जी करे तो ब्याह कर लिए, ना जी करे तो ना करिए, पर अपना स्टैंड पर खड़ी हो जा। भाई, इब मेरे में हिम्मत ना है। हिम्मत तो करनी पड़ेगी बेटा, उरे घर ने पड़े पड़े तो और मरनी हो जाएगी जम्मा, और नू ए तेरी एक दिन अर्थी उठ जाएगी। के चाहो तू, हमने जिंदे जी लेके जाएगी सड़ा के? ना भाई। ना तो खड़ी हो फिर चल। मन्ने डर लागे श्याणा, कदे उसने कुछ कर ना दिया छोरी के। जै ना तू पागल तो कोन्या सै, भाण सै उसकी वा, कितना लाड करे है तू जाणे है ना, उसकी खातर वो दुनिया का आग ला सके है, तो अपनी भाण के ऊपर हाथ ठावेगा वो? डट जा, समझाण लाग रहा है। इतनी आराम तै तो विक्की कदे ना बोल्या करे। अरे तो आवाज ना आती, इसका मतलब समझ गई होगी, समझा दी होगी। क्यों चिंता कर रही है माँ? जो भी कुछ फैसला लेंगी, बढ़िया ही लेंगी। हाँ। डट जा। घणा गुस्से आला सै विक्की, उसके गुस्से तै बहुत डर लगे मन्ने। चिंता मत ना करे, समझदार भी सै। मन्ने अपनी औलाद पे, अपनी परवरिश के ऊपर पूरा पूरा भरोसा सै। भरोसा वा बात अलग सै, मन्ने छोरी पे भी था, पर लेकिन के सारे एक से लिकड़े आ रहे, पांचों आंगली बराबर होया करे। बेटा, ठीक सै, समझा दी होगी। देख, मैं कहूँ था ना, छोरा सै, समझदार सै, समझा लिया होगा। और बेटा। मान गया ब्याह खातर? बेटा, समझा दी, के बात सै? हैं? बाबू। मारिए ना छोरी का भाई रे। मारता कोनी बाबू मैं। और माँ, कोई जरूरत कोनी आज के बाद इससे कहने की कि ब्याह कर ले। क्यों? ब्याह कोनी करेगी यार? एक बात बताओ मन्ने, इतने दिन हो गए अपन इसके पीछे पड़े, इन्ने एक टूक तक मुंह में कोनी लिया। के फायदा बार बार कह के? नू करती करती यार भगवान ने प्यारी हो जाएगी, फिर के करांगे? फिर बेटा, 10 दिन रो के बैठ जावांगे आराम से। बेटा, मैं तो इसे के भविष्य खातर कहण लाग रहा सूं। अरे तू भी ये बात करण लाग गया, नू क्यूकर एक छोरी की जिंदगी चाल्या करे के? फिर तम चाहो के सो, के फैसला लिया है तमने, के बात सोची है, मन्ने बता दे। सब फैसला हो गया। के? इब या पढ़ लिख के अफसर लाग गई बढ़िया। और जिस दिन ये अफसर लाग जाएगी, उस दिन इसकी जिंदगी का फैसला इसे के ऊपर छोड़ देंगे। इसका जी करेगा तो ब्याह कर लेगी, जी नहीं करेगा तो कोई दिक्कत कोनी। इसका भाई के गोड्डे इतने टूटे कोनी भाई कि इसने दो रोटी नहीं दे सकता, ना इसका बाप के टूटे। ठीक सै बेटा, मैं समझ गया। देख स्याणी, बात सुण, मैं छोरे की बात सुण के और मैं समझ गया हूँ, यो पागल नहीं है। इसने या बात सोच समझ के कही सै, और इसने बात इसकी भी समझा दी होगी। बेटी, आगी बात समझ में? अपनी पढ़ाई लिखाई कर, पढ़ाई लिखाई में ध्यान दे और दुनिया का मुंह बंद करके दिखा दे और अफसर बन जा। और मेरी बेटी, उसके पाछे तेरे जीवन का फैसला तेरे हाथ सै, तू चाहे किम्मे करिए। बेटा, या भी बात ठीक सै, कम तै कम या घुट घुट के तै ना मरती देखूंगा। एक बात बताऊं बेटा, मन्ने तेरे ऊपर नाज सै, जो तू अपना गुस्सा त्याग कर और अपनी भाण पर भरोसा करे। ठीक सै माँ, नाज नूज छोड़ दे, ना काम कर ले अगली स्टोरी। मन्ने तेरे ऊपर नाज, नाज नूज छोड़ दे। हाँ। यार, के है? हाँ।